राम पूजिपेनिम्मा ओमाल चरण कामि तार्थवनितु सलह बे कैया राम पूजिपेनिम्मा ओमाला चरणी तार्थवनितु सलह बे कैया आमुनि जनगळपोद निमय प्रेम पूरि दनयरादिन्दीक्षि स्वप्नं मनु निम्मा कोमलचरणमितार्थ वणि तु सलह बेकय वर्णमूर्तिय ध्यानाव माडुत मनदि परमभक्ति कनकमणिमय पीठ निमगे तन्दर्पिसि पाद्याध्या च रामा पूजिपे निम्मा क्षीराब्धि वासगे क्षीरादिगणभिषेक वारिधिशयनये परिमलजलदि स्नानवमाडिसि वस्त्रोपव ीत विमलगन्धा नोले परदिन्द राम पूजिपे निम्मा मल्लिगे पारिजात सेवन्तिगे श्री तुलसी मोदले पूजेय माडि ूपदीपवनि तु शाकपाकङ्गळू नानाविधफलताम्बूलर्पिसि रामा पूजिपे निम्म मङ्गलरूप गे मन्त्रपुष्प स्तोत्र अङ्गवष्ट सन्द प्रदक्षिणे इन्दीरारमणने निमगे नय्या रामा पूजिपे निम्मा परम सौभाग्य सम्पदलीलितु परम पदवीयनि सलह बेके परम भक्तिलि प्रार्थनू सलसि नरहरि निमगेना करवा मुयुवे नय्या रामापूजिपे निम्म कोमलचरण कामितार्थवनितु सलह बेकय्या आनी जनगण पु निम्मय प्रेम पूरितनयरां दीक्षिसु नमनु रामा पूजिपेनिम्मा